नमस्कार। में अज्ज एह् डोगरी दी इक कविता सना करना तुसेंगी, प्हाड़ें दे लोक। दिक्खो, प्हाड़ें दे लोक कनेह् होंदे, कि'यां कि'यां अपना गुजर बसर करदे, ते उं'दे बारे च एह् कविता सना करना। एह् ओह् प्हाड़ें दे लोक माल बच्छू न चरांदे, एह् ओह् प्हाड़ें दे लोक भेड बकरियां चरांदे। खु'ल्ले विचारें दे लोक अपना दिल नेईं तरसांदे, खु'ल्ली खु'ल्ली हसदे कन्नै गड़ाके न लांदे। खु'ल्ली ब्हारें दे लोक, जंगल ते जाड़ें दे लोक, उच्चे उच्चे प्हाड़ें दे लोक, डूंह्गे डूंह्गे नालें दे लोक। ठंडी ठंडी हवा इत्थै झुलदी, छल छल नाड़ू न बगदे, सारे मिली जुलियै रौंह्दे, कन्नै मौज मस्तियां न करदे। दुद्ध घ्यो ओह् न खंदे, लस्सी ते मट्ठा ओह् न खंदे, होर कुतै ओह् नेईं जंदे, अपने घरै च ओह् लोऽ जगांदे। स्याल सोहा ओह् न कटदे, मिट्ठे मिट्ठे बोलदे न ओह् बोल, एह् ओह् प्हाड़ें दे लोक। ब्याहें शादियें च नचदे कन्नै पूरी रात गीतड़ू न गांदे, एह् ओह् प्हाड़ें दे लोक, एह् ओह् प्हाड़ें दे लोक, एह् ओह् प्हाड़ें दे लोक। एह् मेरी कविता प्हाड़ें दे लोकें दे बारे, कनेहा उं'दा, किस तरह अपना जीवन गुजारदे, प्हाड़ें च गै रौंह्दे, खुश रौंह्दे। ते एह् कविता ध्यान कन्नै सुनो ते अग्गें पिच्छें शेयर बी करो ते एह्दे बारे च लिखो कोई कमेंट अगर ठीक ऐ तां। ते नमस्कार।